ऐसा नहीं सरकार बा, जनता पर जिम्मेदार बा, जन जन की अधिकार की खातिर जागत चौकीदार बा। तब यूपी में का नहीं खे। अब का छटपटाता लोग अब यूपी में का नहीं खे। घर घर में शौचालय बा, हर गांव में विद्यालय बा, रसोई गैस तो दूरे दूरे मिल रहल भर मार बा। रसोई गैस अब तो उतना आलम फेंच बाटे कि तो उठावा ना, रोजे उठावा। दंगा मुक्त प्रदेश भइल बा, हिंदू मुस्लिम एक भइल बा, गंगा जमुना साथ बहेले, दंगा मुक्त प्रदेश भइल बा। गुंडागर्दी, लूट फिरौती, हत्या माफिया जेल गइल बा। जे ना मानल जोगी बतिया सीधे उपदेल भइल बा, मरा गइल बड़े। जोगी जी कहले कि मान जा, मत हत्या करा, मत कुला फण करा, ना मन ले गई। गुंडागर्दी, लूट फिरौती, हत्या माफिया जेल गइल बा। जे ना मानल जोगी बतिया सीधे उपदेल गइल बा। सोच ईमानदार बा, शिक्षा पर रोजगार बा, पढ़वैया के नौकरी होता, घूस घास बेकार बा। तब का यूपी में का नहीं खे। अब तो यूपी में सब बा। शिक्षा बाटे, पेंशन बा, ना खर्ची के टेंशन बा, कोटा राशन मिलते बाटे, और ही का दरकार बा। कोरोना बा, दवाई बा, बच्चे के कड़ाई बा, घर घर जाके वैक्सीन लागे, सबके यहाँ भलाई बा। तू चलो वैक्सीन खुशवाल, तू चलो वैक्सीन खुशवाल, काहे रो तड़ा ऐसे। यूपी में अब का नहीं खे। अब यूपी में का नहीं खे। खाकी पर जो खून बा उन्हों पर कानून बा। गोरखपुर के घटना, खाकी पर जो खून बा उन्हों पर कानून बा। न्याय भी होता, न्याय मिलता, तनिको नहीं ढिलाई बा, सबे खुश बा। तब जे बेटी से घात कर रहा, हाथरस के घटना, जे हाथ के जे वो बेटी का मरले बाटे, ओके सजाई होई, कोर्ट में बा लोग, जेल में बा लोग। जे बेटी से घात कर रहा था उन पर जोगी लात पड़ा था। अब जोगी जी का ओके सजा देवे के बाटे दी है कि कोर्ट दी। अब जोगी जी से मंगले कौन फायदा बाटे। जे बेटी से घात करता उस पर जोगी लात पड़ता, चाहे केहू कितना बड़ा जेल में जाता, जात पिसता। मंत्री चाहे सुपर बा, तेनी महाराज के लड़का चढ़ा दिले किसान लोग पर गाड़ी। वह जांच भइल, स्वतंत्र एजेंसी से जांच भइल, एजेंसी कहल से बिना दबाव के जांच कैल, कहल से नहीं चढ़ल बाढ़ गाड़ी, जेल में बाढ़ है। अब क्या चाहिए। अब उनका फांसी जोगी मोदी देव लोग, लोग का पावर कोर्ट दी। मंत्री चाहे सुपर बा, ना कानून से ऊपर बा, सबका पर कानून के बेड़ी, अधिकारी या डूपर बा। जोगी मोदी फंडावा, यह तो हल उनका एकदम भीड़ बा कि जोगी मोदी कहता लोग। जोगी मोदी फंडा बा, जेकर धंधा गंदा बा, सुधर जना तब बाजी एक दिन जोगी जी का डंडा बा। वो डंटे की डर बा तो उनका 5 बरिस में एक न दंगा, कहीं एगो दंगा नहीं क्या भाई। चोरी चमारी एक न धंधा, जोगी जी के नेतागिरी बह विकास के गंगा बा। 4 गो विकास हमनी के रोड, देहात में के रोड देखले रहो, लेकिन एक बार अब चकाचक बुझाता साइकिल एक पैडल में फाजिलर पहुंच जाता। लेकिन जेकर लुटिया डूब रहा बा, जेकरा जे बिना पढ़ले उनका नौकरी चाहे, पढ़ले नहीं खे, एक दिन स्कूल में नहीं गई, पैसा दे के दूसरा से इम्तहान दिवोले, उनका हो गई बा सर्टिफिकेट, अब उनका नौकरी चाहिए। तो जोगी जी दी है, कहता है आओ पहले चढ़ा रंजक पर है, जब पूछा था तो बताओ तब नहीं नौकरी मिली। तो जेकर लुटिया डूब रहा बा हल्ला उहे मचावता, जेकर लुटिया डूब रहा बा हल्ला उहे करे ऐसे। अब यूपी में का नहीं खे। अब यूपी में का नहीं खे।